मुकेश लोथा जी से आप सब सुननी है सुमिरन वंदना में हमरा के मेहरारू के भेज रहुआ कुछ कहनी है चली रु माफ है राउड दरियो कता बावरे लगाता है सिलवा दी लेकिन उतने भरौरा कुछ गलतियों करब माफ करे भर अब उतना रुआ गलती मत करब कि अपन अस्त्र उठा के अरुरा के साफ कर दे वो कुल काम नहीं करे के ना हिसाबे में रहे के बा। अच्छा ही कौन जरूरी है कि रुआ सुमरन गावत तनी हमरा मेहरारू के जब ले रुआ ना कुछ कह तब ले सुमरन ना जमी रेवता गावत तनी माई के वंदना गणेश जी के वंदना गावत तनी कितना सुंदर बात बनी हा कि आज गणेश रले हा वो अपना बाबूजी के विवाह में पुजाई रले हा तई धरती हमर कर्म भूमि है कर्म प्रधान विश्व करी राखा आ जो जस करहि तस फल रौरू अपना कर्म के हीन बानी लेकिन फिर भी गणेश भगवान भी अपना कर्म के हीन रले हा लेकिन प्रयास कैले तो 56 कोट देवता में प्रथम पूज काहे गणेश भगवान भी विकलांग के बड़ा काहे गर्दन से मूरी से पेट से दांत से पैर से ना लेकिन फिर भी पूजाई नहीं कारण का रहला बुद्धि विवेक मौहा के शेष कहे नहीं वो का के अपना बाप महतारी के 56 कोटि देवता में पहले वहां के प्रथम पूजनी तब जाके वहां प्रथम पूज कहा बढ़े पुत पिता के धर्म में आ खेती पे जे अपना ना हो ना तो देखी रौरा गावत नहीं रौरा से बढ़िया बढ़िया लंगर जाके भीख मांगत गलती का कहतनी लेकिन राउर पिताजी के राउर दादाजी के समाज के संस्कार बढ़िया रहल समाज बढ़िया रहल आशीर्वाद मिलल आज जाके देखी समाज में रौरा आके पुष्प के हार मिलता हई देखी पूरी मिलता तकारी मिलता पूरी मिलता तकारी मिलता लेकिन देखो दोसरा के मेहरारू के कहब बाली दोसरा के मेहरारू के पकड़ ले रले अपन भाव के धैले रले भगवान राम आके मार दिहले तो तरनतार हो गई लेकिन तारा पूछ जा बबुआ तू दोसरा के मेहरारू पर ध्यान दिया बनो तो कुकुर काट के तारा के मुआ ऐसे एगो भजन के भाव बा मैं नवरी जानी हेलो भजन के भाव है कि पाना बिराना होई पारे भजन बिना आज एक ऐतिहासिक दुगोला हमने के होई लोग नु कहला कि मुकेश लंगर लोथा बड़ी उल्टा बोलेला नहीं सब जगह सब व्यास के साथे ना आज से ना हमारे इनका दुगोला प्रोग्राम होता कम से कम 20-25 पुराना से होता जी लेकिन कबो ना हमनी के गारागारी कबो ना होते होला दूसरा कोनी अदर व्यास लेकिन हमनी से ना तनका भजन पर ध्यान दिया के काम बा कि पायला बिराना अरे होई पारे भजन बिना अरे पायला बिराना होई पारे भजन बिना अरे भजन रे बिना
बैला बिराना होइबा भजन रे बिना बैला बिराना होइबा कि तेलिया के घर आरे बैला होइबा फौजदार राय जी रउरा मंदिर के पुजारी हैं, चाहे जहां भी बानी मंदिर में जाई पूजा की तैयारी होता। बड़े भैया हमरे मिंटू सिंह हमरे मित्र कोर से पुरस्कार फुल बनी हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन बा मर्तन का मुर्की तेलिया के घर आरे बैला होइबा केलू में तू पे रहीबा ए बबुआ केलू में तू पे रहीबा मुखिया जी सब दंड हो आरे आप चढ़ी दुई अरे पथल चढ़ई हैं अरे आप चढ़ी दुई दुई पथल चढ़ई हैं घूमी फिरी पैना तू खोइबा ए बबुआ घूमी फिरी पैना तू खोइबा भजन बिना बैला बिना ना हो भजन बिना बैला बिना ना हो दुनिया जब रचा भगवान मुख्य चितन का गीत पर ध्यान दी तबे न मजा आई दुगोला के नाम पर घरी बड़ी हरकत लोग मुकेश बाबू काहे कि अक्सर करके ब्यास लोग दादी मातारी बेटी रोटी माई बहन के पुतरी बना के लोग खेलता आ एकरे खातिर ब्यास लोग समर बतिये बिगड़ी जाली हम कहले कि नहीं अगर तो कुछ दुगोला गावे के बा तो हमनी के शहीद से गाई जाओ वेद पुराण से गावल जाओ ऐसा कुल कमेटी हर गांव में हो जाइए हर जगह तो ढेर ब्यास लोग खैनियों में चला से लोग के पेट ना जे खाली गाड़ी पढ़े वाला बड़न उनका दिक्कत हो जाए ना हो तो कहे के भाव बबुआ मार मोर के तनकाई जेबे कहे के भाव बा चक्कर धार मोरी है समर्थ ए बबुआ जी बाबा हमरा के पुरस्कार दिहने
बाबा किराना जनरल स्टोर राजू राय जी हमरा के पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन। जय हो बाबा। काली माई के कृपा बन रहो। और कहे के कि नेटुआ के घर आरे बानर होइबा नाक कान छेदबैबा ए बबुआ नाक कान छेदबैबा आरे भरला सभा अपना भरमा गवैबा ये बबुआ अपना भरमा गवैबा भजन पहला बिना ना होइबा भजन बिना पहला बिना ना होइबा देखे हम रउरा के कहतनी रउआ हमरा के कही देखी परिवार पर दुगोला ना हो के चाहे बबुआ परिवार पर दुगोला ई हमरा निक ना लागे ना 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 अरे उ लोग लक्ष्मी है भाई जेकरा के कहल जाला विजय भैया हां बांझ का जाने परसौती के हाल आन्हर का जानो हां दिन ह की रात इनका पर हम कुछ ना कहब ना तेल का हम कहतनी कि दुगोला के मतलब हो के चाहे कि हम रउरा के कहतनी हां और रउआ हमरा के कही हां एगो कर्म ही न हराउ हां कितना सुंदर गावतनी हां और फिर भी हां कुछ कर्म को गलती रहल हां तब भगवान ओइजे से मार के भेजले हां एजा के हमारा हुला सोची त मन में ओकर भी ना हो हां जी ऐसे कहे के भाव का हो ई कहां देतनी हेलो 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 त्रिभुवन राय ड्राइवर साहब पूजा समिति हमरा के 500 रुपया के पुरस्कार दिले बनी जय हो हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन भगवान सागर विनती शुभकामना और तनका भजन के भाव का हो कहे के भाव का हो कि पंछी में तू आरे कौआ होइबा बबुआ हमार करम और करम अच्छा कोई एक कहली जयराम टेंट हाउस हमरा पुरस्कार दिल बरन हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन लोथा हरिपुर आर पंछी में तू आरे कौआ होइबा अरे सबके सुबह में जगइबा ए बबुआ सबके सुबह में जगइबा
अरे होते सवेरे अरे मैला में चोच लगैबा होते सवेरे मैला में अपना चोच लगैबा ये बबुआ अपना चोच लगैबा भजन बिना बैला बिना ना होइबा भजन बिना